त संगवारी हो, जय जोहार। हमन पहुंच गेन संगवारी हो कवर्धा ले घूम घाम के नवागांव, जो कि हमर गांव हरे संगवारी हो पुरखा के। एह पड़थे संगवारी हो खैरागढ़ के पास। एखर पूरा नाम है संगवारी हो नवागांव कला। यहाँ एक चंडी मंदिर घलोक है संगवारी हो, जो एकदम प्रसिद्ध हवे। अउ वीडियो ल थोड़ा स्पीड कर दे हूँ संगवारी हो मैं हा। आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, ये हमर बुआ हरे, जो कि आंगनबाड़ी में हवे संगवारी हो। चल ना, अभी तक छुट्टी नहीं करे हस आंगनबाड़ी के। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं हा घर ला दिखात हूँ। देख सकथो संगवारी हो, हमन आ गेन अपन दादी के घर में, अउ घर ह बनत रहिस संगवारी हो, तो एकदम थोड़ा से चिवरो परो हो गे रहिस हे। मोर दादी ह हमर मन बर बिछावत हे खटिया, आराम करहू कहिके। काला बिछात हस ते? आराम करही कहात। आओ। चल, आप तो हम डालहूँ यूट्यूब में। पानी मारे हे लोटा में, बाल्टी। ये लो। आ रे, आ रे, आ रे, आ रे, आ रे। हमर धनी आ गे। जनी करत चाचा मन के हो? हैं? अरे, अरे, मामा घर ले आगे बेटी, अरे। मामा घर ले आगे बेटी हे, मामा घर ले आगे रे भाई, मामा घर ले आगे रे भाई। अरे, वो मोनू को घड़ी दिए। मामा घर ले आगे बेटी हे। पूरा बाड़ी खत्म। हाँ, वो तो खाली। मोर बेटी अपन परदादी ला देख के एकदम बोकबाय हो गे हे, कहाँ आगे हो, कोन हरे करके संगवारी हो। अउ घर बनत हे संगवारी हो, जेती हमन बैठे हन ते ह पूरा टूटही, आंगन बनही, अउ ये साइड ह पूरा रूम निकलही संगवारी हो। अउ दो या तीन रूम बनत हे, बाकी परछी हे। अउ एखर बाद हमन ह संगवारी हो अब निकलत हन खेत घूमे ला। तो आप मन ला खेत ला घलोक दिखात हूँ संगवारी हो, हमर खेत हे अउ बोर बारी घलोक हे। तो बोर बारी कर जाबो हमन ह। हमर रास्ता में देख सकथो संगवारी हो, बेंदरा घलोक मिल गे खेत में। सब का का बोआए रिहिस तेला खावत रिहिस हे मन ह। अउ देखत हे कैसे वीडियो बनावत हे कहिके। बेंदरा ह बहुत बड़े बड़े बेंदरा रिहिस हे। अब चलथन संगवारी हो खेत के पास। एक, दू, तीन, चार है। हाँ, चार टुकड़ा है। कौआ पेड़ ला देख के समझो ना महू, कौआ पेड़ बोई लाइन था। बाबू, घूम ले करे करो रे, कभू काल को किथे। वो खारे खार आए हो कहत रिहिस हे। हाँ? खारे खार जना खा। हाँ। पीपर चक ले सोच खारे खार गे हूँ दाई का तोरो हिम्मत अब बड़े बेटा। बोर के पानी मन होई है नहीं दाई मन? इमन ह पानी भरे हे त? तो संगवारी हो, फाइनली हमन ह अपन बोर कर पहुंच गे हन संगवारी हो। अउ हमर खेत पूरा थोड़ा से सबो जगह है, ओकरे सेती हमन एकर बोर खोदवाए रहेन संगवारी हो। ये हरे संगवारी हो हमर बोर, जो कि बोर के मोटर वोटर अउ कुछ कुछ बोर्ड मन ला इसे टीना के, लोहा के ऐसे घर बना के रखथे, ताकि पानी वानी या अउ कुछ खराब ना हो, धूप पानी में सब प्रॉब्लम परेशानी ना आए करके संगवारी हो। हमर दादी ह बतावत हे संगवारी हो कि तुहर खेत एकर हवे अउ एकर हवे ऐसे ऐसे कहिके। तुहरे ऐसे लामी लामा हे, वहाँ दिहान हे। एके ठन ओल बड़े डोली की ठन तून। अउ ये हा सड़क करके नहीं देखे हैं। अभी जाबो त लेगहूँ भेड़ी कुदान में सड़क में खड़ा करके। हाँ, ठीक। लाने होगा घुमाए बस। यही बोर हरे हमरे। ए दाई तंग गोठिया ले। झोपड़ी नहीं बना है। लाने हो बेटा घुमाए बस। खेती वाले है कि एक ठन ओ पार अउ हे कथे, यही बोर पेड़ वाले। बने हे बेटा। अब बोर चालू करे, का करे, पानी भरे हे। पीला, पीला। ओ मेर खड़ा होबो नी, त वही मेर अउ नवा बना हे, तेमा ले। त खेत घूम के संगवारी हो, अब जावत हन हमन ह सबके सब। अउ खेत ह आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, तेला आप मन ह कमेंट में जरूर बताहू। अउ लास्ट में हमर घर के राम मंदिर ला दिखाथंव संगवारी हो, जे कि हमर पप्पा जी ह बनवाए रहिस। त जय सिया राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।